अर भजन कविता अनुभव से हो, अर यो गाणा हो सै चाह का। विकास ख्याल सतगुरु के नां का, या जिसने जोत जलाई, अर दीन सुपात्र रूप लक्ष्मी वा भुजा दूसरी। ये तो एक इस माहौल के अनुरूप एक छोटा सा भजन। अर भाई घर के बणा राख्या है, पूरा महल बणा राख्या है। एक इस गृह प्रवेश पे शुभकामनाएं पंडित जी के एक भजन के द्वारा। ए रे लोगो, किसने महल बणाया सै यो? अरे ढंग दुनिया ते न्यारा। और पड़दे जाली चक चांदी के, झांकीदार चुबारा। ढंग दुनिया ते न्यारा, पड़दे जाली चक चांदी के, झांकीदार चुबारा। ढंग दुनिया ते न्यारा, पड़दे जाली चक चांदी के, झांकीदार चुबारा। पड़दे जाली चक चांदी के, झांकीदार चुबारा। अरे किसने महल बणाया सै यो ढंग दुनिया ते न्यारा? पड़दे जाली चक चांदी के, झांकीदार चुबारा। न्यू कहे दादा 100 साल आगे ही कह गया, आज घर बणाओ, नीम खोदो तो यारा प्यारा ने बोला, पीसे खराब ना करिए, वास्तु के हिसाब से घर बनाना। वास्तु शास्त्र पढ़ ल्यो, वास्तु शास्त्री ने बुला ल्यो। पंडित जी ने यो वास्तु शास्त्र भी ला रख्या है। वास्तु शास्त्र न्यू कहे, जिस प्लाट की चारों भुजा समान हो, वो शुभ होगा। नीम बड़ी गहरी खोदे, शुभ होगी। छात बड़ी ऊंची देवावे, शुभ होगी। पहली कली में वास्तु शास्त्र को हिला दिया, के कहे? ये जगह चकूती नीम चोए में। अरे जगह चकूती नीम चोए में। ऊंची छात देवाई। तरह तरह के कूट मसाले चंगी करी लिपाई। हर लाल अर पीले रे हरे रे गुलाबी रंग तेरे ते रुसनाई। सारे देश तै माया ल्याके इस कमरे कै लाई। अरे छज्जे शीशे आया ऊपर। छज्जे शीशे आया ऊपर। मोर फर्राटे ठाया। पड़दे जाली चक चांदी के, झांकीदार चुबारा। 100, 100 रुपए और मान सम्मान किया। आज जिनके घर में खुशी का माहौल है, जय किशन शर्मा जी, रवि के चाचा जी, 500 रुपए का पुरस्कार दिया। श्रीमान जी ने भी 100 रुपए का पुरस्कार दिया। बार बार धन्यवाद, धन्यवाद। ओए होए। ये चौखट आगे चौक चौतरी। चौखट आगे चौक चौतरी। दोनों ढब पड़कारा। सड़े किवाड़ खड़े शीशम के। ये चौखट आगे चौक चौतरी। चौखट आगे चौक चौतरी। दोनों ढब पड़कारा। सड़े किवाड़ खड़े शीशम के, कुंडी लग रही ना ताला। अरे फर्श गैल होरी संगमरमर का, देख्या ब्योंत निराला। सोने का पाणी होया छात में, धन माया का जाला। अरे माहे पुस्तक धरी वेद की, पुस्तक धरी वेद की। एक बण रहा ठाकुर द्वारा। द्वारा। जाली चकचकी के चांदी का चौबारा। दुनिया ते न्यारा। जाली चकचकी के चांदी का चौबारा। जाली चकचकी के चांदी का चौबारा। अरे आओ बच्चों, तुम्हें दिखाएं चांदी हिंदुस्तान की। और इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की। अरे आओ बच्चों, तुम्हें दिखाएं चांदी हिंदुस्तान की। इस मिट्टी से तिलक करो, ये धरती है बलिदान की। वंदे मातरम, वंदे मातरम, ओए होए, वंदे मातरम, वंदे मातरम। एक सरपंच बलबीर जी श्याम नगर कोसली से 100 रुपए का पुरस्कार, राम कुमार फौजी जी 100 रुपए का पुरस्कार, वजीर सिंह जी 100 रुपए का पुरस्कार, ये यूपी से भाई 100 रुपए का पुरस्कार और जो मान सम्मान किया, सभी का धन्यवाद। रवि ने कहा था कि सत्संग परिवार से नहीं रहना चाहिए, लगभग सारे आने चाहिए। और आपका कोई मित्र मंडली का वर्ग का भी नहीं रहना चाहिए, सारे आने चाहिए। जो बहुत जरूरी काम से थे वो ना भी आए, और ना तो जिससे पॉसिबल हुआ सारे आए। स्वागत में एक बार सबकी ताली बजाएं। और सारे परिवार का, देखो भाई, यो इसा कुणबा जोड़ रखा है, भगवान ने जोड़्या गुरु जी। एक माँ के एक आंगन में तो ये पैदा नहीं हुए, पर जितना भी सत्संग परिवार जुड़्या है, सबका एक रस है। और लोग जो आवैं हैं पाठशाला में, वे न्यू कहें, भाई, ये माणस मन्नै न्यारे देखे हैं। और अपनी चिंता किसे नै नहीं है, सब एक दूसरे की व्यवस्था में लगे हैं। तेरी व्यवस्था कड़े सै, तेरी कड़े सै, एक बार जोरदार तालियां। बोल सतगुरुदेव जी महाराज की। ये वो ना बेरा लागता कौन के करे है, सारा काम आप आप, आप आप, आप आप, भाजा भाज भाज के हो गया है। भगवान तुम सब की मनोकामना पूर्ण करे, गुरु महाराज का आशीर्वाद बना रहे। क्या कहे? अरे कुएं पर नल लग्या चमुखा। कुएं पर नल लग्या चमुखा। जल पी ले मुंह धो धो जा। आम्या स्यामी 10-20 कोठड़ी, बोल गूंज में खो जा। अरे कलंग निवार पड़े कमरिया में, कितना ही कुणबा सो जा। एक बिजली का बटन दाब दे, सैम चांदना हो जा। सकल जमाना देख घूम के, सकल जमाना देख घूम के, कमरे का ढंग न्यारा, पर्दे जाली चकचकी के झांकीदार चौबारा। किसने महल बनाया सै यो दुनिया ते न्यारा, पर्दे जाली चकचकी के झांकीदार चौबारा, पर्दे जाली चकचकी के झांकीदार चौबारा। जगबीर सांगवान साहब, मेजर साहब, सत्संग परिवार के साथी, देखो, इनका जिला है चरखी दादरी। और रवि भाई के प्रेम में दुर्गो आना आ गया, इसकी भी ताली बजा दो, भगवान आपकी मंशा पूरी हो। मैं तो छोटा सा भजनी हूँ गुरु जी। 1000 दिन से भंडारा रोज होता है। कौन करे है, मेरी के औकात सै? ये सारे साथी मिलजुल कर करते हैं। एक बार सारी इस टीम के लिए भी ताली बजाओ, जो रोज दैनिक भंडारे में सहयोग कर कर उसको निरंतर 1000 दिन से चलाए हुए हैं। वकील साहब हमारे बीच में बैठे हैं, इस परिवार की सत्संग परिवार से प्रभावित होकर न्यू बोला जी, ये पाठशाला म्हारे भी खोल दो। मैं बस जगह कोन्या, कड़े खोल द्यां? न्यू बोला, मेरी है ऑन रोड जगह, और 1 कनाल जमीन मैं पाठशाला के नाम देता हूँ। एक बार जोरदार तालियां वकील साहब के नाम की भी। उड़ै भी बन गई, उड़ै भी सत्संग शुरू हो गया। और मैंने कहा, भाई बाबा जी, आप फोटो कित ला दियो, वो सब के माथा होगा बाज रहेगा। बोल बाबा प्रकाशपुरी महाराज। कवि हरि सिंह जी बाबा जी। कवि हरि सिंह जी 200 रुपए का आशीर्वाद देते हैं, प्रणाम, धन्यवाद। गुरनाम भाई ने 200 रुपए का पुरस्कार और दिया, धन्यवाद। और 200-200 रुपए से मान सम्मान किया सतीश डॉक्टर साहब ने भी सम्मान किया, बार बार धन्यवाद, धन्यवाद। एक ठंडे जल का तालाब भरया, एक ठंडे जल का तालाब भरया, माहीं तिरती मुर्गाई। कहीं कहीं पे कंठारे पे हरे हरे रंग की काई। और गुरु मान सिंह बता गए या धर्म धर्म की राई। लखमी चंद जिन समझ में टोही, उन बंद्या न पाई। अरे सेकंड मिनट घड़ी घंटे, सेकंड मिनट घड़ी घंटे, एक घंटा टेम बताया। सर के जाई, सतरंगी के जाति का सुमारे। ओ रंग दुनिया का न्यारा, सर के जाई, सतरंगी के जाति का सुमारा। पर के जाई, सतरंगी के जाति का सुमारा।